हाजी हलीम बागी जो तव्हांखे नज़म ॿुधायां थो। लाड़ काछे उतर में बि कामण घणा दिल तां दादू जो जादू लही नथो। लाड़ काछे उतर में बि कामण घणा दिल तां दादू जो जादू लही नथो। पंहिंजे रोलाक पेरनि खे रोकियूं मगर जी जोगी के नगरी रही नथो। तुंहिंजो सभिनी सखियुनि में ऊचो ॻाट आहे तोते आवारा शाइर लिखियो आहे गज़ल। याम शोरे जा पत्थर बि लर्ज़ियो पवनि तुंहिंजे चोटी जे ॿिन्ही सरनि जो कसम। तुंहिंजे चोटी जे ॿिन्ही सरनि जो कसम। तुंहिंजे अख जे कटोरियुनि में फैलियो कजल। तुंहिंजे सडोल कुलनि जी आरोट ॼण का कविता जी मस्ती जी पालोट आ। सौ वहम था विड़नि सौ भरम था भॼनि तूं खिली थी त तारनि में फड़फोट आ। ही अञा काल जी ॻाल्हि आ जाने जा तुंहिंजा वाइदा दिलासा मिड़ई दिल भरियूं मुंहिंजे बर्बाद दिल के मयसर हुयूं। तुंहिंजे चूड़ियुनि जा ताऊजान खणका सुनी जवानी कातिल बहारूं कटियूं। वक़्त जे वेर सां केर थो कद कचे वक़्त थोड़ो